शर्म जथेदार हरप्रीत एडी श्री साहब कौन पाऊगा जे ना दिता ते शांति वाली अरदास पूरी हो गया तेन दस दिए शांति वाली अरदास पूरी हो गया हुण थोड़े गल मैनू हाथ पावांगे मेरी धर्मपत्नी दे तुसी कपड़े पड़े है मैं कारवाई नहीं करवाउणी इस डांग विच इन्ना जोर है ਤੁਹਾਡੇ ਗੁੱਟ ਵੱਟੂਗਾ ਜਿਨ੍ਹਾਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਬੀਬੀਆਂ ਨੂੰ ਹੱਥ ਪਾਏ ਸੀ ਉਹ ਭੂੜਿਆ ਓਏ ਪ੍ਰਤਾਪਿਆ ਤਕੜੇ ਹੋ ਜਾਓ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲਣ ਆਊਂਗਾ ਮੈਂ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਸੀਗੇ ਬੋਲ ਮੈਂ ਵਾਕਈ ਮੈਂ ਬੋਲਦਾ ਜਥੇਦਾਰਾ ਡੁੱਬ ਕੇ ਮਰ ਜਾ ਜਾਂ ਪੁੱਛ ਲਾ ਕਿਰਪਾਨ ਦੀ ਕਦਰ ਕੀ ਹੁੰਦੀ ਆ ਜੇ ਇਨਸਾਨੀਅਤ ਜੀਂਦੀ ਆ SGPC ਸਾਰੀ ਬਣੀ ਹੋਈ ਵੀਡੀਓ ਰਿਲੀਜ਼ ਕਰੇ ਉਹਦੇ ਕੈਮਰੇ ਲੱਗੇ ਉੱਥੇ ਜੇ ਮਰਦ ਦੇ ਬੱਚਿਓ ਰੂਪਾਂ ਦੇ ਮਾਮਲੇ ਚ ਇਨਸਾਫ ਮੰਗ ਰਹੇ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਖੂਨ ਉਬਾਲੇ ਮਾਰ ਰਿਹਾ ਹੈ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਕਮੇਟੀ ਦੀ ਟਾਸਕ ਫੋਰਸ ਨਾਲ ਟਕਰਾਅ ਹੋਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਿੰਘਾਂ ਵੱਲੋਂ ਗੰਭੀਰ ਦੋਸ਼ ਲਾਏ ਜਾ ਰਹੇ ਨੇ ਇਸੇ ਦੌਰਾਨ ਸਤਿਕਾਰ ਕਮੇਟੀ ਦੇ ਮੈਂਬਰ ਸੁਖਜੀਤ ਸਿੰਘ ਖੋਸਾ ਵੱਲੋਂ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ 'ਤੇ ਇੱਕ ਵੀਡੀਓ ਸਾਂਝੀ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਦੋਸ਼ ਲਾਇਆ ਗਿਆ ਕਿ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਕਮੇਟੀ ਮੁਲਾਜ਼ਮਾਂ ਵੱਲੋਂ ਮੋਰਚੇ 'ਚ ਬੈਠੇ ਸਿੰਘਾਂ ਦੀਆਂ ਪੱਗਾਂ ਲਾਈਆਂ ਗਈਆਂ ਇੱਥੋਂ ਤੱਕ ਕਿ ਬੀਬੀਆਂ ਨਾਲ ਵੀ ਸ਼ਰਿਆਂ ਧੱਕੇਸ਼ਾਹੀ ਕੀਤੀ ਗਈ ਸੁਖਜੀਤ ਖੋਸਾ ਨੇ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਨੂੰ ਵੀ ਚੇਤਾਵਨੀ ਦਿੰਦਿਆਂ ਕਿਹਾ ਕਿ ਜੇਕਰ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਦੋਸ਼ੀਆਂ 'ਤੇ ਕੋਈ ਕਾਰਵਾਈ ਨਾ ਕੀਤੀ ਗਈ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਇਸ ਲੜਾਈ ਦਾ ਇਨਸਾਫ ਖੁਦ ਹੀ ਕੀਤਾ ਜਾਵੇਗਾ ਅਮਰ ਸਕੋ ਸਿੰਘ ਸਜੋ ਦਾ ਨਾਰਾ ਲਾਉਣ ਵਾਲਿਓ ਕੀ ਇਸ ਬੱਚੇ ਨੇ ਕੀ ਗਲਤੀ ਕੀਤੀ ਸੀ 26 ਤਰੀਕ ਨੂੰ ਅਮਰ ਛੱਕ ਕੇ ਇਹਦੀ ਦਸਤਾਰ ਮੇਰੇ ਸਾਹਮਣੇ ਚਪੇੜਾ ਮਾਰ ਮਾਰ ਕੇ ਲਾਈ ਗਈ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਕਮੇਟੀ ਵੱਲੋਂ ਮੈਂ ਵੀ ਅੰਦਰ ਉੱਥੇ ਸੇ ਬੈਠਾ ਸੀ ਪਹਿਲਾਂ ਮੇਰੀ ਸੇਵਾ ਕਰਾ ਰਹੇ ਸੀ ਫਿਰ ਇਹਦੀ ਸ੍ਰੀ ਸਾਹਿਬ ਖਿੱਚ ਕੇ ਤੋੜੀ ਗਈ ਗਾਤਰਾ ਫਿਰ ਇਹਦੇ ਸਿਰ ਵਿੱਚ ਚੱਪਲਾਂ ਮਾਰੀਆਂ ਗਈਆਂ ਕਿਉਂਕਿ ਇਹਦੇ ਕੇਸ ਅਜੇ ਛੋਟੇ ਹਰੇ ਹੋਏ ਆ ਥੋੜ੍ਹੇ ਛੋਟੇ ਆ ਇਹਦੇ ਸਿਰ ਵਿੱਚ ਚੱਪਲਾਂ ਮਾਰੀਆਂ ਗਈਆਂ ਉਹ ਲੌਂਗੋਵਾਲ ਅਤੇ ਬਸ਼ਰਮ ਜਥੇਦਾਰ ਹਰਪ੍ਰੀਤ ਇਹਦੀ ਸ੍ਰੀ ਸਾਹਿਬ ਕੌਣ ਪਾਊਗਾ ਕੀ ਪੰਜ ਪਿਆਰੇ ਵੱਡੇ ਆ ਜਾਂ ਤੇਰੀ ਬਦਮਾਸ਼ ਗੁੰਡਾਗਰਦ ਟਾਸਕ ਫੋਰਸ ਵੱਡੀ ਆ ਇੱਕ ਤਾਂ ਇਹ ਸਾਨੂੰ ਇਨਸਾਫ ਚਾਹੀਦਾ ਜੇ ਨਾ ਦਿੱਤਾ ਤੇ ਸ਼ਾਂਤੀ ਵਾਲੀ ਅਰਦਾਸ ਪੂਰੀ ਹੋ ਗਿਆ ਤੈਨੂੰ ਦੱਸ ਦਈਏ ਸ਼ਾਂਤੀ ਵਾਲੀ ਅਰਦਾਸ ਪੂਰੀ ਹੋ ਗਈ ਆ ਹੁਣ ਤੁਹਾਡੇ ਗਲ ਮੈਨੂੰ ਹੱਥ ਪਾਵਾਂਗੇ ਅਤੇ ਨਾਲ ਮੈਂ ਸੁਣ ਰਿਹਾ ਸੀ ਵੀਰ ਜੀ ਨੂੰ ਆਹ ਜਿਹੜੀ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਹੈ ਜਾਂ ਪੁਲਿਸ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਆ ਇਹ ਸਮਝੇ ਨਾ ਕਿ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਅਸੀਂ ਰੋਟੀ ਨੂੰ ਚੋਚੀ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦੇ ਸਾਨੂੰ ਸਾਰਾ ਪਤਾ ਸਾਡੇ ਤਰਲੋਚਨ ਸਿੰਘ ਸੋਹਲ ਨੂੰ ਇੱਥੇ ਦੇ ਮੌਜੂਦਾ ਇੱਕ ਅਫਸਰ ਨੇ ਡਾਂਗਾ ਮਰਵਾਈਆਂ ਜਾਣ ਬੁੱਝ ਕੇ ਮਰਵਾਈਆਂ ਸੱਜਣੋ ਜੇ ਮੋਰਚਾ ਲਾਉਣਾ ਹੁੰਦਾ ਕਲਗੀ ਧਰਦਾ ਏ ਨਚੀਜ ਕੁੱਤਾ ਅੱਜ ਵੀ ਕੱਲ ਤਖਤ ਸਾਹਿਬ ਜਾ ਕੇ ਆਇਆ ਸਵੇਰੇ ਦਰਬਾਰ ਸਾਹਿਬ ਵੀ ਦਰਸ਼ਨ ਕਰਕੇ ਆਇਆ ਯਾਦਗਾਰ ਦੇ ਵੀ ਦਰਸ਼ਨ ਕਰਕੇ ਆਇਆ ਬਾਬਾ ਗੁਰਬਖਸ਼ ਸਿੰਘ ਵੀ ਦਰਸ਼ਨ ਕਰਕੇ ਆਇਆ ਮੰਜੀ ਸਾਹਿਬ ਵੀ ਹੱਥ ਦਰਸ਼ਨ ਕਰਕੇ ਆਇਆ ਕਥਾ ਕਰਦਾ ਪਾਲ ਸਿੰਘ ਕਥਾ ਕਰਦੇ ਸੀ ਸੁਣਨ ਨੂੰ ਦਿਲ ਕਰਦਾ ਸੀ ਪਰੰਤੂ ਤੁਸੀਂ ਇਲਜ਼ਾਮ ਲਾ ਦੇਣਾ ਸੀਗਾ ਮਾਹੌਲ ਖਰਾਬ ਕਰਦਾ ਅਸੀਂ ਪੀਸ ਸੀ ਹਾਂ ਪਰ ਓਨਾ ਚਿਰ ਸੀ ਜਿੰਨਾ ਚਿਰ ਮੇਰੀਆਂ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਭੈਣਾਂ ਦੀਆਂ ਸਰੀਰਾਂ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਹੱਥ ਨਹੀਂ ਪਾਇਆ ਮੇਰੀ ਧਰਮਪਤਨੀ ਦੇ ਤੁਸੀਂ ਕੱਪੜੇ ਪੜੇ ਆ ਮੈਂ ਕਾਰਵਾਈ ਨਹੀਂ ਕਰਾਉਣੀ ਇਸ ਡਾਂਗ ਵਿੱਚ ਇੰਨਾ ਜ਼ੋਰ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਗੁੱਟ ਵੱਡੂੰਗਾ ਜਿਨ੍ਹਾਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਬੀਬੀਆਂ ਨੂੰ ਹੱਥ ਪਾਏ ਸੀ ਇਹ ਹੋਊਗਾ ਉਦੋਂ ਜਦੋਂ ਆ ਸੰਘਰਸ਼ ਦੀ ਸਮਾਪਤੀ ਹੋਗੀ ਉਹ ਭੂੜਿਆ ਓਏ ਪ੍ਰਤਾਪਿਆ ਤਕੜੇ ਹੋ ਜਾਓ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲਣ ਆਊਂਗਾ ਮੈਂ ਮਿਲਣ ਆਊਂਗਾ ਤੁਹਾਨੂੰ ਜੇ ਸਮਾਂ ਰਹਿੰਦਿਆਂ ਪੁਲਿਸ ਨੇ ਆਪ ਕਾਰਵਾਈ ਨਾ ਕੀਤੀ ਅਸੀਂ ਪੀਸ ਹਾਂ ਦਰਬਾਰ ਸਾਹਿਬ ਤੋਂ ਵੀ ਜਾ ਆਇਆ ਸਾਡਾ ਕੋਈ ਇਰਾਦਾ ਨਹੀਂ ਸਾਡੀ ਅਰਦਾਸ ਆ ਮਿੱਟੀ ਦੀ ਗਲੀ ਨਹੀਂ ਮਾਰਨੀ ਪਰੰਤੂ ਕਿਤੇ ਮਿੱਠੇ ਦੇ ਭੁਲੇਖੇ ਜ਼ਹਿਰ ਨਾਲ ਚੱਖ ਰਹੇ ਆ ਤੁਹਾਡੀ ਡਾਂਗ ਐਸ ਜੀ ਪੀ ਸੀ ਵਾਲਿਓ
ਕੱਲ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਸੀ ਉੱਥੋਂ ਲਖਬੀਰ ਸਿੰਘ ਮਹਾਦਵ ਨੂੰ ਫੜਾ ਕੇ ਆਇਆ ਸੀ ਇਹ ਤੁਹਾਡੀ ਡਾਂਗ ਆ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਸਰਪਣਾਂ ਦੇ ਨਾਲ सुखजीत खोसा वालों लड़ाई की सारी घटना का हाल बयानिया गया ते मांग की गई कि SGPC वालों लड़ाई की वीडियो जनतक किया जाए। उन्हें इस मौके ते ज्ञानी हरप्रीत सिंह ने कैप्टन अमरिंदर सिंह नूं भी वड्डी चेतावनी दी। उन्हें कहा कि जेकर जल्द तो जल्द उन्हें इंसाफ ना दिवाया गया तो वह दिन दूर नहीं जो कैप्टन के शाही महल का घिराओ किया जाएगा। आ जिहड़ा कैप्टन अमरिंदर सिंह रलिया फिरदा नाल ते जिहड़े हुण मैं की कहां केसां दा वाले सिख ते मोढ़ियां ते लिखिया शुभ कर्मन ते कबू ना डरूं दसो किन्ने बंदे अरेस्ट कीते होए प्रताप अरेस्ट कीता भूड़ा कंजर अरेस्ट कीता आली दल्ला अरेस्ट कीता ओह कड़ा भज गया सी आ साडे सारे सिंघां दीआं बाहां तोड़तीआं किसे दे सिर पड़ते तुसीं मैनूं कहिंदे सीगे बोल मैं वाकई मैं बोलदा आओ जे तुहाडे चमता अपनी गली च कुत्ता भी शेर हुंदा अज मैं बोलूंगा ते दुनिया सुनूंगी ते तुहाडा टब्बर तुहानू लाण तां पाऊगा कुत्ते ओ लोको तुसी साडियां धीआं दीआं इत्तां नूं हत्थ पाया तुसी मेरी वड्डी श्री साहब ला के मेरिआं पैरां ते मारी जथेदारा डुब के मर जा जां पुछ ला कि कृपान दी कदर की हुंदी आ मेरे केस मेरे नहीं आ जेडे मेरे केसा तो फड़ के मैनू तुसी धू के लेके गए हो मेरे नहीं हो केस गुरु की मोर है गुरु कृपा करूगा खालसा पंथ गिण गिण के बदले लूगा थोड़े को मेरी हुण खालसा पंथ नू एक नमाणा सिख होण के बेनती है भी परख की घड़ी विचों गुरु ने सानू पास किया सत्ते दे सत्या ने किसी नू धक्का भी नहीं मारिया सत वीर जेडे लगे सी किसी ने आपके गुट वटा लिया किसी ने लक तड़ा लिया किसी ने बाहां तड़ा लिया परंतु तुसी कहिंदे सी तैनू मार देना पर आ तुहाडे को मार नहीं होया सब तो पहला तुसी लगाया मैनू दो वारी तुसी मैनू कुटिया सिर च डांगा मारिया मैं ते परचा भी नहीं कराउणा चाहुंदा सज्जनों मैं नहीं चाहुंदा पर खालसे पंथ की गल मार के मैं घर आया वा नहीं तो मैं उत्थों आउणा नहीं सी मैं परचा अज भी नहीं कराउणा चाहुंदा ते जिहड़ी मेरी धर्म पत्नी नाल तुसी बदसलूकी कीती उहदा मैं परचा नहीं कराउणा उह ते मैं गुरु कृपा करे खालसा पंथ नूं बेनती करदा मैनू इंसाफ लै दिओ मेरी घर दी इज्जत दा जे ना लै के दित्ता होया ते फिर गुरु जाने जां गुरु दा खालसा पंथ जाने भी किहड़े पा पैंदी आ पर हुण इदां भी घरे सोना बंद कर दिओ हुण मैं दस दित्ती गल तुहानूं टक्करांगे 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 आ पंजाब पुलिस जिहड़ी लगाड़ी बनी फिरदी है साडे ते 307 दा परचा करता अगे जी खोसे ने मारी कृपान जे इंसानियत जींदी है SGPC सारी बनी हुई वीडियो रिलीज़ करे उहदे कैमरे लगे उत्थे जे मर्द दे बच्चिओ खोसा किते काली नाल मत्था टेकण जांदा तुसीं कहिंदे मर्यादा दी लंघना करदा ते जदों तुहाडे ढेले ढेले दे संत बाबे मत्था टेकन जांदे आ न्याणे कुछ चुप चुप के लैके जाने उदों पता नहीं लगता थोनू इस करके अज दरबार साहब दे अंदर एंटर नहीं होए पर ओए असीं अबदाली नूं आ कम नहीं करन दित्ते असीं मस्से रंगण नूं नहीं करन दित्ते असीं इंदरा नूं नहीं करन दित्ते ओ पूरिया ओ प्रतापिया तुसीं कड़े बाग दी मूली आ आली गंद तुसीं कड़े बाग दी मूली आ तकड़े हो जाओ तकड़े शांति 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 हो गई ओ जवान ਤੁਹਾਨੂੰ ਵਿਆਹ ਕੇ ਦਿਖਾਵਾਂਗੇ ਰਾਤ ਸਾਹੇ ਚਿੱਠੀ ਤੁਹਾਨੂੰ ਭੇਜੀ ਆ ਖਾਲਸੇ ਨੇ ਸਾਡੇ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਹੀ ਭਜੰਗੀ ਫੌਜ ਨੇ ਭਜੰਗ ਫੌਜ ਨੇ ਸਾਹੇ ਚਿੱਠੀ ਤੁਹਾਨੂੰ ਭੇਜਤੀ ਆ ਪੂਰਿਆ ਤੇਰੀ ਗੱਡੀ ਭੰਨੀਆਂ ਓਏ ਤੇਰਾ ਸਿਰ ਵੀ ਭੰਨ ਸਕਦੇ ਸੀ ਪਰੰਤੂ ਤੇਰੇ ਤੇ ਕਲਗੀਧਰ ਦਾ ਦਾੜਾ ਸੀ ਓਏ ਕੇਸ ਵੀ ਕਲਗੀਧਰ ਦੇ ਸੀ ਅਸੀਂ ਇਹ ਬਦਤਮੀਜ਼ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਅਸੀਂ ਜੇ ਕਰਾਂਗੇ ਤੇਰੇ ਗੁੱਟ ਵਡਾਂਗੇ ਜਿਹੜੇ ਗੁੱਟਾਂ ਨਾਲ ਤੂੰ ਸਾਡੀਆਂ ਧੀਆਂ ਭੈਣਾਂ ਨੂੰ ਤੂੰ ਮੇਰੀ ਧਰਮ ਪਤਨੀ ਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਕੰਜਰੀਏ ਇੱਥੇ ਕੀ ਕਰਨ ਆਈ ਹਾਂ ਮੈਂ ਤੇਰੀ ਧਰਮ ਪਤਨੀ ਨੂੰ ਕੰਜਰੀ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਓਏ ਬੋਲਣਾ ਸਿੱਖ ਲਾ ਨਹੀਂ ਤਾਂ ਤੇਰੀ ਜ਼ਬਾਨ ਵੱਢਣੀ ਪਊਗੀ ਤੁਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਖੋਸਾ ਸ਼ਰਾਬ ਪੀਂਦਾ ਮੈਂ ਤਾਂ ਸ਼ਰਾਬ ਪੀ ਕੇ ਵੀ ਇੰਨੀਆਂ ਗਲਤੀਆਂ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਓਏ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਸਿੱਖ ਹੋਣੇ ਆ ਤੁਹਾਨੂੰ ਸ਼ਰਮ ਨਹੀਂ ਆਈ ਤੁਸੀਂ ਕਾਵਾਂ ਵਾਂਗੂ ਆ ਦੋ ਤਿੰਨ ਧੀਆਂ ਨੂੰ ਉੱਥੇ ਭੈਣਾਂ ਨੂੰ ਖਿੱਚ ਖਿੱਚ ਕੇ ਲਿਜਾਂਦੇ ਸੀ ਅਤੇ ਇਹ ਤੁਹਾਨੂੰ ਹਿਸਾਬ ਦੇਣੇ ਪੈਣੇ ਆ ਖਾਲਸਾ ਪੰਥ ਜੀ
अज 12 बजे का टाइम तो वैसे हो गया, कहना नहीं सी सानू चाहिदा। हुण असी सानू गुरु ने कल दे पेपर चो पास किया, हुण खालसा पंथ देखते हैं कदों सानू पास करता, क्योंकि गुरु ने कल पास कर लिया। हुंदा ना कि हाय हाय कर दे, चीका मार दे, वीडियो बना बना पाउंदे। खालसा जी एक बारी भी नहीं कहा सके भी हाय कह दो। कहिंदे असी खोसे का पेशाब कढ़ना, पुत कढ लिया पेशाब, प्रतापिया तू कहिंदा सी टट्टी कढ दिओ, इहदी कढ लई टट्टी, गुरु रामदास तुहाडी कढूगा। हुण महाराज सच्चे पातशाह कृपा करनगे, एक गरीब सिख एकजुट होके थोड़िया नासा बंद कर देंगे थोड़िया। इत्थे बन्नूवाद नहीं नहीं चलन देना, इत्थे असी ब्राह्मणवाद नहीं चलन देना, इत्थे असी गुरु की मर्यादा चलन देनी आ, ते इत्थे असी नारायण मंत दे वारस भी हुण नहीं रहन देने, क्योंकि खालसा पंथ साडे नाल आ गया। असी नारायण मंत दे वारस भी नहीं रहन देने, बहुत संतां महापुरशां दे खून आ चुके आ, ते प्रतापिया तेरी गंदी करतूत 200 रुपये का परचा कराऊंगा, जिहड़ी मेरी जेब चों कढ़िया कल तू। 200 रुपये का चोर प्रतापा, दो मोबाइलों का चोर प्रतापा, आ छोटे छोटे बच्चों के मोबाइल लै गए, बैग लै गए। खालसा जी बयाना च लिखा दो, प्रतापा चोर, सुखदेव भूरा ओदा यार भी नाल चोर, ये चोरां दी कमेटी आ। ओ गुरु रामदास दी गोल खा के ढिड नहीं भरिया, जिहड़े गरीब सिखां दे मोबाइल लै गए तुसी। सो इस करके बाज आ जाओ नाल, पंजाब प्रशासन नूं भी बेनती करदे आ, ते चेतावनी भी आ भी कदे ना कि 307 गिरफ्तार करन लो तैयार आ, परंतु होगी बुरी होगी। ये पंजाब सरकार चोरां नाल भयाली पाई हुई है। कैप्टन साहब तेरे बयान सीगे कि ये बेअदबी दियां पैड़ां मुक्तसर नूं जांदियां, बठिंडे नूं जांदियां, हुण पैड़ां ते मिट्टी पै गई है। जे तेरियां पैड़ां ते मिट्टी तेरियां ते पै गई, साडे दिमाग दे उत्ते नहीं मिट्टी पई, सानूं तेरे कल्ले कल्ले बोल याद है। ते जे अज वी तूं दल्ला बन के दलाल बन के बादलों का इंसाफ ना किया, तो मोर्चा तो जारी है सी रहूगा, पर तेरे महिला वालों भी जा सकता है। इस करके फिक्र ना करी भी सानू चेता भुलिया होया, तो समा रहिंदिया प्रशासन अपना ये काम कर रहे। जे किसी बच्चे जां एडमिट सिंह लिजाण की कोशिश की, तो मैं बाहर फिरदा हजे। जख्मी भी होए, जो कि श्री गुरु नानक देव हस्पताल जेरे इलाज ने। दस दी कि सिख जथेबंदियां वालों 328 रूपां दे मामले च दरबार साहिब दे बाहर मोर्चा लाया होया, जिस दौरान हुण तक दो बार खूनी झड़प भी हो चुकी है। ब्यूरो रिपोर्ट, पंजाबी लोक चैनल।